अस्सलाम वालेकुम नाज़रीन, धरती टीवी न्यूज़ में वलीकार आउँ मारवी थीम शामिल कयूं था हिन वक़्त जूं हेडलाइंस। अॻूणो सदर ऐं पीपल्स पार्टी जो शरीक चेयरमैन आसिफ अली ज़रदारी आलमी वबा कोरोना में बरची वियो। समाजी राब्ता जी वेबसाइट ते जारी बयान में बिलावल भुट्टो ज़रदारी पंहिंजे वालिद के कोरोना के हवाले से आवाम के आगाही ॾिनी। बिलावल भुट्टो ज़रदारी मौसूफ़ आसिफ अली ज़रदारी जी कोरोना की टेस्ट रिपोर्ट हकारी है, जे बाद हुन पान के घर में आइसोलेट कर छॾियो है। बिलावल भुट्टो मौसूफ़ आसिफ अली ज़रदारी जी कोरोना वैक्सीन मुकम्मल थी चुकी है, खेस मामूली अलामतूं आहिनि ऐं संदसि इलाज जारी है। डॉलर की ऊंची डाम जारी। डॉलर मुल्की तारीख की सतह ते पहुंची वियो। इंटरबैंक में डॉलर ₹3.98 मांगू थियण बाद ₹240 जो थी वियो। ओपन मार्केट में डॉलर ₹241 जो थी वियो। 10 ॾींहनि दौरान डॉलर की कीमत में ₹29 ताईं वाध आई। बिजली एक भेरो ॿीहर महांगी। इलेक्ट्रिक आराम बिजली की कीमत में ₹11.39 वाध नेपरा मंजूरी दी छॾी। CPPA पारां ₹9.90 फी यूनिट महांगी करण जो इम्कान। नेपरा सेंट्रल पावर परचेसिंग एजेंसी की दरख्वास्त ते अॼु ॿुधणी कंदी। माहवार फ्यूल एडजस्टमेंट की मदनी बिजली जे अघनि में वाध की दरख्वास्त कई वई। PDM जो सरबराही इजलास अॼु मंझंदि 3 वॻे थींदो। मौलाना फज़ल रहमान PDM सरबराही इजलास की सदारत कंदो। इजलास में PDM में शामिल पार्टियुनि जा सरबराह शिरकत कंदा। सुप्रीम कोर्ट के फैसले सियासी सूरतहाल ते इस्लाह मशवरा कया वेंदा। पंजाब में हुकूमती तब्दीली खां पोइ जी हिकमत अमली ते गौर कयो वेंदो। चीफ जस्टिस अमृता बंदयाल की सरबराही में जुडिशल कमीशन जो अहम इजलास अॼु थींदो। इजलास में सुप्रीम कोर्ट लाइ 5 जजिस के नालनि ते गौर कयो वेंदो। ज़रीन मौसूफ़ लाहौर हाई कोर्ट के जस्टिस शाहिद वहीद के सुप्रीम कोर्ट जो जज बणाइण ते गौर थींदो। पेशावर हाई कोर्ट के जज जस्टिस कैसर रशीद खान के सुप्रीम कोर्ट के जज बणाइण ते वीचारियो वेंदो। सिंध हाई कोर्ट में जस्टिस हसन अजहर रिजवी के जस्टिस शफी सिद्दीक जस्टिस रहमतुल्लाह के सुप्रीम कोर्ट जो जज बणाइण ते गौर वीचार कयो वेंदो। सिंध में बरसातन दौरान 47 ॿारनि समेत 93 ॼणा फौत थिया। वॾे वज़ीर मादुली शाह चयो आहे त सिंध अंदरि जुलाई दौरान बरसातुनि जो सिलसिलो शुरू थियो। सूबे में चौमासे जे सीज़न में 48.3 मिलीमीटर बरसात थी। वॾे वज़ीर जी सदारत हेठि बरसातनि खां पोइ पैदा थियल सूरतहाल बाबति आला सतही इजलास। वॾे वज़ीर वीडियो लिंक ज़रिए इजलास की सदारत कई। वॾे वज़ीर मौजूब सिंध अंदरि जुलाई दौरान बरसातुनि जो सिलसिलो शुरू थियो। सूबे में चौमासे जे सीज़न में 48.3 मिलीमीटर बरसात थी। बरसात दौरान कराची वाटर बोर्ड के सेवरेज लाइन के नुकसान पहुतो। कराची जा अहम रोड MPM कासवे ऐं कोरिंग क्रॉसिंग बि मुतासिर आहिनि। मौसमियाती तब्दीली सबब मुल्क बोडवारी सूरतहाल के मुंह ॾे पियो। सुद समाजी वफ़ाक़ी वज़ीर मरियम मुरग़सेब चयो आहे त मौसमियाती तब्दीली सबब हर साल वधीक बरसातूं पवनि थियूं। बलोचिस्तान में बोडवारी सूरतहाल सबब माण्हू फौत थिया। अॼु बोडवारी सूरतहाल जे भर चढ़ियल आहे। कराची के मुख़्तलिफ़ इलाइक़नि में रात देर सां मींहं खां पोइ रोडनि ते पाणी भरिजी वियो। रोड रस्ता तालाब भरिजी विया। गार्डन शारे फैसल डिफेंस यूनिवर्सिटी रोड उर्दू बाज़ार सदर II चंद्रीगढ़ रोड क्लिफ्टन ऐं ॿिनि इलाइक़नि में तेज़ मींहं खां पोइ रोडनि ते पाणी भरिजी वियो। सिंध असेंबली जो रोड पाणी में बुॾी वियो। सिंध हाई कोर्ट सिंध सेक्रेटेरिएट
बर्न्सफोर्ड अब्दुल्ला हारून रोड ऐं उर्दू बाज़ार जूं घिटियूं पाणी में बुॾी वयूं। मौसमियात खाते ईंदड़ कुझु ॾींहनि में हल्के मींहं जो इम्कान ज़ाहिर कयो आहे। मुल्क के मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बरसातुनि खां पोइ मुतासिर थियल इलाइक़नि में पाक फ़ौज ऐं एफसी जे इमदादी कार्रवाइयूं जारी। ISPR मौसूल पाक फ़ौज ऐं एफसी बरसात मुतासिर इलाइक़नि में इमदादी सरगर्मियुनि में रुधल आहिनि। मुतासिर इलाइक़नि में पाक फ़ौज ऐं एफसी सिविल इंतज़ामिया जी मदद करे पई। 2 हेलीकॉप्टर ख़राब मौसम सबबि मुतासिर इलाइक़नि ॾांहुं रवाना न थी सघिया। हेलीकॉप्टरनि ज़रिए फाथल माण्हुनि खे महफ़ूज़ हंधनि ॾांहुं मुंतक़िल कयो पियो वेंदो। DG खान में पाक फ़ौज सिविल इंतज़ामिया सां सहकार करे पई। मुतासिर इलाइक़नि में तिबी इमदाद लाइ 2 मेडिकल कैंप्स लॻाई वयूं आहिनि। जामशोर ऐं घारे में बि पाक फ़ौज जूं इमदादी सरगर्मियूं जारी। क्रास में पाणी निकाली लाइ पाक फ़ौज मदद करे रही आहे। सुप्रीम कोर्ट की खुद मुख्तारी के आईनी तहफ़्फ़ुज़ हासिल आहे। सुप्रीम कोर्ट जा इख्तियार वधाए सघजनि था, घटाए नथा सघजनि। अॻूणे मुफ़ाक़ी वज़ीर शेख रशीद चयो आहे सुप्रीम कोर्ट के अदलियात जो कातिल चयो वियो। सुप्रीम कोर्ट के खीसे जी घड़ी या हद जी लठ बणाई नथो सघिजे। पंजाब जो सियासी कचरो गटर में उछल ईंदो। नेब जे मनपसंद तरमीम बि ख़त्म थींदी ऐं समुंड पार रहंदड़ माण्हुनि खे बि वोट जो हक़ मिलंदो। $250 के 7 अरब डॉलर जा ज़ख़ीरा घटिजी पिया आहिनि। मुल्की मिल्कियतूं विकिणण खां अॻु सदन खेल ख़त्म थी वेंदो। चूंडूं अक्टूबर या नवंबर में थींदियूं। न पसंद कानून साज़ी थींदी ऐं नवाज़ शरीफ वापसि ईंदो। शंघाई ताउन तंज़ीम SCO जे पढ़ी वज़ीरनि जो इजलास ताशकंद में थी रहियो आहे। पाकिस्तानी वफ़द जी क़यादत पढ़ी मामलनि वारो वज़ीर बिलावल भुट्टो ज़रदारी कंदो। इलाक़ाई सूरतहाल ते ग़ौर वीचार कयो वेंदो। पाकिस्तान में कोरोना विगे वधीक 8 मरीज़ सिहत उमदा वेठा। इनायत मौसम गुज़िरियल सॼे मुल्क में 20,843 माण्हुनि जा नमूना वरिता विया। वधीक 761 केसनि जी तस्दीक। हाकारी केसनि जी शरह 3.65% रही। 170 मरीज़नि जी हालत गंभीर जोगी। बर्मिंघम में कॉमनवेल्थ गेम्स की इफ्तिताही तकरीब थींदी। पाकिस्तान दस्ते जी अफ़गानी क़ौमी वुमेन क्रिकेट टीम जी कप्तान बिस्मा मारूफ ऐं रेसलर इनाम वट कंदा। कॉमनवेल्थ गेम्स में 103 एथलीट्स 12 रांदियुनि में पाकिस्तान जी नुमाइंदगी कंदा। पाकिस्तानी वुमेन क्रिकेट टीम बि कॉमनवेल्थ गेम्स में शिरकत करे रही आहे।